सिगरेट के अलम लागल, दारू में बसल एकर परान बा। आ पढ़े लिखे के तेरे बाईस, आ बाप के नाम डुबौले सरेआम बा। बताओ लइका ई बर्बाद बा। नमस्कार भाई लोग, का हाल बा? सब ठीक बानू? तो भाई लोग आज की वीडियो गांव के छवारी के ऊपर बनता। तो छवारी लोग ये वीडियो देख के पूरा मत मानिए लोगिन, देख के हंस के विसर्जिए लोगिन। तो चलो जाओ भाई लोग वीडियो शुरू करल जाओ। माल के अकाल बा, छवारी सब बेहाल बा। केकरो पीछे एगड़ो ना, केकरो पीछे तो लगातार बा। लइका सब जवान बा, लफोई में बड़ा नाम बा। एकनी के चाही खाली सुरती बीड़ी, का चाही तो एकनी के चाही खाली सुरती पीड़ी। आ दारू पिए तो काम बा, पढ़ाई बा जेही से ही, मोबाइल में लागल दिन रात बा। आ बाबू कहे कमाए जो, तो लइका कहे उहे हमरे काम बा। बताओ पढ़बो ना, कमैबो ना, तो मोबाइलों में हाय हेलो पहले से पेट भर जाई। कमेंट बॉक्स में जरूर लिख के बतैया। आगे सुना, फ्री फायर के खेलवा में लागल बाड़े दिन रात हो। लइका सबके कुछ ना बुझाए, बाप महतारी भइले परेशान हो। सिगरेट के अलम लागल, दारू में बसल परान बा। आ पढ़े लिखे के तेरे बाईस, बाप के नाम डुबौले सरेआम बा। बताओ लइका ई बर्बाद बा।